सबसे पहले सबके हार्दिक जय जोहार। आइ जे हमनी कर विशेष बैठक रहे, हमनी कर सांगठनिक जे आहे ओकर लेके चर्चा करे के लेकिन और आ, आ, आगामी दिन में संगठन के लेके किस प्रकार से एखन जेहेतु पंचायत चुनाव रहे और पंचायत चुनाव एखन खत्म भी हो गलक और जितना भी कैंडिडेट मन जीतल, उमन के हमें उमन के शुभकामनाएं दिली। और आज जे हमार इस मीटिंग में भी हम कर जे भी निर्दल हो या कोई पॉलिटिकल दल से खड़ा रहे, वो जो कैंडिडेट बनाए रहे, उमन के भी सम्मान जना ली। जेहेतु उमन आज जे एक पंचायत के रूप में, एक समाज के रिप्रेजेंटेटिव के रूप में आज उमन पॉलिटिकल दल हो के आल है, लेकिन काम तो कर में समाज के लेके, गांव कर लेके, तो कर लेके भी हमें उनके शुभकामनाएं दिली। और आगामी दिन में हम अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद जे हमन के संगठन के तराई डुअर्स के लेके, जे लेके एखन हमरे के संगठनिक जे लेके हमने के मणिपुर में जे लेके एखन समस्या चलत है, साथ ही यूसीसी कर लेके एखन जे चर्चा चले के लेके, वो सारा चीज़ों के लेके भी आज हमन का चर्चा होलक। और आने वाला दिन में हमन कर ज़मीन कर पट्टा कर लेके और रिकॉर्ड्स ऑफ राइट के लेके जे एप्लीकेशन फॉर्म पंचायत चुनाव कर लेके हम हमें स्थगित कर रही, हमरे रुक रही काम। और एखन पंचायत चुनाव जेहेतु खत्म हो चुकलक, तो एखन हमरे दोबारा वो काम के हमरे शुरुआत करे के, लेकिन आज कर हमरे कर जितना माल ब्लॉक कमेटी कर आज बैठक होलक और बैठक में हमें चर्चा कर ली और आगामी दिन में हमें फिर से वो काम के स्पीड करब, ओकर लेके हमरे कर चर्चा होलक आज। आज के के यहाँ संवर्धना दिला? और आज हमन कर एक निर्दल उम्मीदवार हमन कर रहलक जुलिका एक्का, जे न्यूगलन को चा बागान से रहे। वो मन आज निर्दल उम्मीदवार के रूप में जीत के आए, तो ओके हमें शुभकामनाएं दिली। साथ ही हमन कर नागराकाटा ब्लॉक से हमन कर किरण किरण भाई आए रहे, तो ओके भी हमरे शुभकामनाएं दिली। समाज का काम करे के लेके और अच्छा काम करे के लेके ओके भी शुभकामनाएं दिली। मोरे जो परिचय? मोर नाम बबलू माझी है के मैं अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद कर माल ब्लॉक कर सेक्रेटरी।